हाँ हाँ तो मजबूत हो गया भारत माता की वंदे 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 भारत माता की जनगण मन विनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग हिमाचल जमुना गंगा उच्चल जलधि तरंग तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे गाए तब जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की। माननीय सभापति अभिभाषण आज 79तम स्वाधीनता दिवस अवसर में प्रथम पवित्र तिरंगा को प्रणिपात करुच्ची एवं आज ये अवसर में आम समस्ते स्वाधीन भारत दिवस पालन करुँच सारा देश में आज लाल किला प्रधानमंत्री उद्बोधन होची आज सारा देश उत्सव मुखरित हो समस्त आत्मविश्वास बढ़ी समस्त स्वाभिमान बढ़ी समस्त आत्मविश्वास सहित नैतिक साहस बढ़ी देश आगू को जाइए आज भारत वर्ष अर्थनीति क्षेत्र में चतुर्थ स्थान में पहुंची आमको जो पराधीन कर रखते 200 वर्ष ऊर्ध से भी आम पछक पड़ते आम आगे जाए ये आम समस्त गर्व गौरव विषय आज जो कष्टलब्ध स्वाधीनता जो माने लंबा समय धरी आंदोलन करते केवल आंदोलन कर जंत्रणा भोगी कष्ट स्वीकार करते एवं जो माने आम जीवन जौवन देते कारागार रे लंबा समय जो माने कारागार कारावरण करते एवं बलिदान देवा पड़ता बहु लोक को फांसी खुंटे झुलिया पड़ता से समस्त को आज मन पकेबार दिन स्मरण करने दिन आमे समस्ते आमे जय राजगुरु को स्मरण करवा जे फांसी रे 1804 मसीह फांसी रे झुली पड़ते जहाँ को अति निर्मम भाव में फांसी दिया हलदिया ठार आज आम स्मरण करवा भगत सिंह को खुदीराम को चंद्रशेखर आजाद को उद्दाम सिंह को मदनलाल डिंगरा को आज आम मन पकेवा से माने महामनीषी जो माने ओडिशार बरपुत्र थे भारत बरपुत्र थे आज आम पाखे जो माने लड़ी के निज जीवन जौवन देते संग्राम करते से
से लक्ष्मण नायक हूँ रांडो माझी हूँ से बाजीराव पर्यंत जे देश स्वाधीनता संग्राम रे झांस देते से बिरसा मुंडा हूँ आम पाखे विप्लविक वांछानिधि महांती हूँ उत्कल केसरी हरेकृष्ण महताब हूँ उत्कल गौरव मधुसूदन दास हूँ एवं आम समस्त आम रमादेवी पर्यंत स्मरण करवा समस्ते जो मैंने आज देश मातृका जीवन देते से नीलमणि राउतराय हूँ समस्ते आज जो भाव देश समाज पाई एवं आम स्वाधीनता लड़ाई कर समस्त को स्मरण करवा महात्मा गांधी गोटू नेताजी सुभाष चंद्र बोस गोटू आरंभ करी जो माने वल्लभ भाई पटेल बाल गंगाधर तिलक समस्त को मन पकेबार दिन बहु लोक बहु संग्रामी आबाल बुद्धवंता जिते बहुत लक्षे लोक भर जड़े अधे लोक अन्याय विरुद्ध संग्राम करते स्वाधीनता संग्राम करते से समय परिस्थिति आज आम कथा कहर अधिकार जो मैंने आमको आज कथा कहर अधिकार देते स्वाधीनता देते को आम सबू दिन मन रखा से चिरस्मरणीय पूज्य पूजा सबुदिन हम ये विश्वास मोर अच्छी आपण मैंने समस्ते आम मिसी आम स्मरण कर भारत वर्षर राजनैतिक स्थिति देश जो आज आगू जाइए आज आम जो जगार पहुँचु यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी नेतृत्व में जो सरकार है से सरकार निश्चित भाव में आज गोटे आत्मविश्वास तैयारी कर जातीयतावाद राष्ट्रीय भावना राष्ट्रीयता या आम समस्त भीतर थिला अंतकरण थिला किंतु ताको परिस्फुट कर आम तिरंगा यात्रा करवा सारा देश को एकजुट करवा ये भली एक जो अभिनव रास्ता तिरंगा यात्रा समस्त घर तिरंगा उड़ीब समस्त मन भीतर गोटे जातीयतावाद आउ राष्ट्रीयतार मनोभाव आसो एवं आम समस्ते एक ही काम कर जो मनोवृत्ति देश रही समाज समाज रही आम रहा ये जो आभिमुख्य नहीं प्रधानमंत्री जो आह्वान देले जार आज गाँ गाँव आज सबू जगार आज तिरंगा यात्रा आम समाज एकाकार है समस्ते एकजुट हो समस्ते एक करुँच एक प्रयास आरंभ केवल होनी ये गोटे आंदोलन में परिणत हो ये आंदोलन सब लोकों मन में जो भावना थिला से भावनार परिस्फुट आज भारत वर्ष बहुत आगे जाइए जो भारत को पराधीन कर रखा जो देश को लुंठन करते विदेशी माने आसी हजार वर्ष ऊर्ध्व आम पराधीन रहिले से देश आउ थे यार ऐतिह्य परंपरा संस्कृति धर्म एक पुनर्जीवित कर एक मारिदेवार जो चेष्टा करते अपचेष्टा करते से सफल एवं आज आम गोटे नुआ भारत आज भारत वर्ष समस्त भीतर आत्मविश्वास जो तैयारी ये तार निदर्शन मुझे को कहबी जे आज खाली अर्थनीति क्षेत्र नुहे सबु क्षेत्र में आज भारत वर्ष आगे जाइए स्पेस रे हो टेक्नोलोजी रे हो कृषि रे हो शिक्षा रे हो स्वास्थ्य रे हो शिक्षा व्यवस्था परिवर्तन पर जो पदक्षेप निया स्वागत योग्य पदक्षेप स्वाधीनता पर समस्त मन थिला ये शिक्षा व्यवस्था परिवर्तन हो एवं गोटे आमूल चूल सबू जिला हेडक्वार्टर पर्यटन मेडिकल कॉलेज हो IIT हो सब जगार केवल केन्द्रित थिला ताको आज डिसेंट्रलाइज कराई आज विकेन्द्रीकरण कराई सब जगह पर्यंत शिक्षा स्वास्थ्य को तल पर्यंत पहुँचार प्रयास आज जिते कहले कम हम सारा देश साधारण लोक ठू आरंभ कर समस्त सबू लोकों सरकार चिंता कर गोटे कम्प्रिहेन्सिव प्लानिंग देशर 11 वर्ष व्यवस्था चलती ये व्यवस्था अटल जी को समय इंफ्रास्ट्रक्चर अदर डेवलपमेंट जो देश को आगू नापी जो प्रयास था ताकू आम यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी बहुत आगे नहीं आज केंद्र सरकार गोटे निरंतर गोटे स्थायी सरकार एवं लोकंर विश्वसनीयता तैयारी कर सब लोक मन में गोटे कथा अच्छी जे देश में बीजेपी सरकार रहिले यशस्वी प्रधानमंत्री नेतृत्व में आज विश्व
ଆମେ ଅଦ୍ୱିତୀୟ ନେତା ଭାବରେ ସେ ତିଆରି ହେଇଛନ୍ତି। ଆଉ ଦେଶ ମଧ୍ୟ ଭାରତବର୍ଷକୁ ଯେଉଁ ଦେଶ ସବୁ ଇଗ୍ନୋର କରୁଥିଲେ, ଅଣଦେଖା କରୁଥିଲେ, ଆଜି ସମସ୍ତେ ଗୁରୁତ୍ୱ ଆରୋପ କରୁଛନ୍ତି। ଏଭଳି ଏକ ପରିସ୍ଥିତି ଆମ ଦେଶର ଅଖଣ୍ଡ ପରିଶ୍ରମ କରୁଥିବା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନେତୃତ୍ୱରେ ତାଙ୍କ ଟିମ୍ ଏବଂ ଏଣ୍ଟାୟାର ଦେଶ ତାଙ୍କ ପଛରେ ଛିଡ଼ା ହେଇଛି। ଗୋଟେ ବିଶ୍ୱାସ ତିଆରି ହେଇଛି, ବିଶ୍ୱସନୀୟତା ତିଆରି ହେଇଛି। ସେ କାରଣରୁ ଆଜି ଅବସ୍ଥା ଆମେ ଦେଖୁଛୁ। ଆମର ସୌଭାଗ୍ୟ ଓଡ଼ିଶାରେ ଆମକୁ ସରକାର ମିଳିଛି, ଲୋକଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ମିଳିଛି। ଲୋକ ଗୋଟେ ବର୍ଷ ଆମ ସରକାର ପୁରା କରିଛି, ସଫଳତାର ସହିତ ପୁରା କରିଛି। ସରକାର ଏବଂ ସଂଗଠନ ଅଖଣ୍ଡ ପରିଶ୍ରମ କରିବା ଦାୟିତ୍ୱ ଆମକୁ ମିଳିଛି ଏବଂ ଏ ଅବସର ଆମ ଦାୟିତ୍ୱକୁ ଆହୁରି ଦ୍ୱିଗୁଣ ଦାୟିତ୍ୱ ବଢ଼େଇଛି। ଆମେ ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ କଠିନ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ବର୍ଷେ ସରକାର ସଫଳତାର ସହିତ ଚାଲିବା ପରେ ଆଜି ବିଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ, ଆଜି ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ଓଡ଼ିଶାରେ 17 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କାର ଆମକୁ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ଗୋଟିଏ ବର୍ଷ ପ୍ରବାସ ଭାରତୀୟ ଉତ୍କର୍ଷ ଓଡ଼ିଶା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଆମକୁ 17 ଲକ୍ଷ, ଆହୁରି 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର ଏମଓୟୁ ସାଇନ୍ ବାକି ଅଛି। ଇଏ ଗୋଟେ ବଡ଼ ସଫଳତା। ଓଡ଼ିଶାର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତିର ପରିବର୍ତ୍ତନ, ଓଡ଼ିଶାର ସବୁ ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଓଡ଼ିଶା ଆମ ପାଖରେ ଜଳ ସମ୍ପଦ ଦ୍ୱିତୀୟ ସେକେଣ୍ଡ ହାଇଏଷ୍ଟ ୱାଟର ରିସୋର୍ସେସ୍ ଅଛି ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ ପରେ। ଆମ ପାଖରେ ଖଣିଜ ସମ୍ପଦ ଅଛି, ଆମ ପାଖରେ ଜଳ ସମ୍ପଦ ଅଛି। ଆଜି କୃଷି ଭିତ୍ତିକ ଶିଳ୍ପ ଏବଂ ସବୁଠୁ ପର୍ଯ୍ୟଟନ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଯେଭଳି ଭାବରେ ଆରମ୍ଭ କରିବାର ଯେଉଁ ସଂକଳ୍ପ ଆମ ସରକାର ନେଇଛନ୍ତି, ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମେ 1 ନମ୍ବର ରାଜ୍ୟ ଭାବରେ ଛିଡ଼ା ହେବା ଭାରତବର୍ଷରେ। ତା ପାଇଁ ଯେଉଁ କଠିନ ପରିଶ୍ରମ ଦରକାର, ସେ ପରିଶ୍ରମ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ କରିବେ ବିଶ୍ୱାସ ରହିଛି। ଓଡ଼ିଶା ସରକାର ପାଖରେ ଆମେ ସମସ୍ତେ, ଆମେ ଓଡ଼ିଶା ସରକାର ଆଉ ଆମ ସଂଗଠନର ଶକ୍ତି, ଇଏ ଯେଉଁ ସମ୍ମିଳିତ ଭାବରେ ଯେଉଁ ଆମେ କଲେକ୍ଟିଭ ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି ନେଇ କାମ କରୁଛନ୍ତି, ସେ କାମକୁ ଆହୁରି ଆଗକୁ ନେବାକୁ ପଡ଼ିବ। ଦାୟିତ୍ୱ ବଢ଼ିଛି, ସମ୍ଭାବନା ଓଡ଼ିଶାର ଅଛି, ଓଡ଼ିଶାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଓଡ଼ିଶାର ସବୁ ପ୍ରକାର ପ୍ରକୃତି ଆମକୁ ଦେଇଛି, ଭଗବାନ ଆମକୁ ଦେଇଛନ୍ତି। ତାର ବିନିଯୋଗ କରିବା, ତାକୁ କାମରେ ଲଗାଇବା ଏବଂ ଓଡ଼ିଶାକୁ 1 ନମ୍ବର ରାଜ୍ୟରେ ପରିଣତ କରିବା। ଓଡ଼ିଶା ଭାରତକୁ ସବୁଠୁ ବେଶୀ ସହଯୋଗ କରୁ, କମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟ ସପ୍ଲିମେଣ୍ଟ ଓଡ଼ିଶା କରୁ। ଓଡ଼ିଶାର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଯେତେବେଳେ ଭାରତର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି 3 ନମ୍ବରରେ ପହଞ୍ଚିବ, ଓଡ଼ିଶା ସବୁଠୁ ବେଶୀ ଆମେ ଭାରତବର୍ଷ ଆଜି ଜିଡିପି ଯେଉଁ ସ୍ଥିତିରେ ଭାରତ ଓଡ଼ିଶାର ଅଛି, ଆମେ ସବୁଠୁ ବେଶୀ ଯୋଗଦାନ କରିବାର ଅବସର ଅଛି। ଆଉ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଆମ ଦେବଦୁର୍ଲଭ କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତା ଯେଉଁମାନେ ସାରା ଓଡ଼ିଶାରେ ଅଛନ୍ତି, ସମସ୍ତେ ମୋର ବିଶ୍ୱାସ ଅଛି ଆମେ ସମସ୍ତେ ଏକ ହେଇକି ଗୋଟିଏ ଟିମ୍ ସ୍ପିରିଟ୍ରେ ସଂକଳ୍ପ ନେବା। ଆଜି ସ୍ୱାଧୀନତା ଦିବସରେ, ଇଏ ସ୍ୱାଧୀନତା ଦିବସ ଯେଉଁ ପରିକଳ୍ପନା 2036 100 ବର୍ଷ ଓଡ଼ିଶାର ହେବ, 2047 100 ବର୍ଷ ଭାରତବର୍ଷର ହେବ। ସେଥିରେ ବିଶ୍ୱଗୁରୁ ପଦରେ ପହଞ୍ଚିବା ପାଇଁ ଭାରତବର୍ଷ ଯେଉଁ ଅଭିଯାନ ଚଲେଇଛି, ଯେଉଁ ପରମ ବୈଭବଶାଳୀ ରାଷ୍ଟ୍ର ବନୁ ଯେଉଁ ସ୍ୱପ୍ନ ନେଇକି 100 ବର୍ଷ ଧରି ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ସ୍ୱୟଂସେବକ ସଂଘର ବିଚାରଧାରା ଆଦର୍ଶ, ଯେ ଗୋଟେ ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ଭାବନା ଚିନ୍ତାଧାରା ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମରେ ଆମେ ଗତକାଲି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେଉଁ ପାଳନ କରୁଥିଲେ, ଯେ ଭାରତବର୍ଷକୁ ଖଣ୍ଡ ବିଖଣ୍ଡିତ କରିଦିଆଗଲା, ଯେଭଳି ଭାବରେ ଭାରତବର୍ଷକୁ ଖଣ୍ଡ ବିଖଣ୍ଡିତ କରାଗଲା, ସେ କଥାକୁ ଆଜି ବି ଆମେ ହଜମ କରିପାରୁନୁ। ଆଜି ତା ଭିତରେ ବି ସଂଘର୍ଷ ଭିତରେ ଆମେ ଆଜି ଅଖଣ୍ଡ ଭାରତର ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛୁ। ଅଖଣ୍ଡ ଭାରତବର୍ଷ ହେବ। କାରଣ ପାରିପାର୍ଶ୍ୱିକ ରାଷ୍ଟ୍ରମାନଙ୍କେ ଯେଉଁମାନେ ଅଲଗା ହେଇଥିଲେ, ସେମାନେ ଆଜି କେଉଁ ସ୍ଥିତିରେ ଅଛନ୍ତି, ଆମେ କେଉଁ ସ୍ଥିତିରେ ଅଛୁ। ଆଜି ଆମେ କେଉଁଠି ଅଛନ୍ତି, ସେମାନେ କେଉଁଠି ଅଛନ୍ତି, ତାର ପରୀକ୍ଷା ନିରୀକ୍ଷା କରିବା ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ସେମାନେ ଗୋଟେ ଦିନ ଭାରତ ଅଖଣ୍ଡ ଭାରତ ହେବ, ଯେଉଁ ଋଷି ଅରବିନ୍ଦ କହିଥିଲେ, ତାହା ସଫଳ ହେବାକୁ ଯାଉଛି। ବିବେକାନନ୍ଦ କହିଥିଲେ, ତାହା ସଫଳ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଆମ ଦେଶର ଯେଉଁ ନେତୃତ୍ୱ ଅଛି ଆଉ ଯେଉଁ ବିଚାରଧାରା ଅଛି, ଦେଶ ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ଭାବନାରେ ଚାଲିବ, ରାଷ୍ଟ୍ରୀୟତାରେ ଚାଲିବ। ବିଗତ ଇତିହାସକୁ ଆମେ ଦେଖିଛନ୍ତି, ଆମେ କାହିଁକି 1000 ବର୍ଷ ପରାଧୀନ ଥିଲେ। ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଭାରତରେ ଆମେ କେମିତି ଦେଶକୁ ଆହୁରି ସମୃଦ୍ଧ କରିବା, ସଶକ୍ତ କରିବା, ଆଉ ଦେଶ ମାତୃକାର ସେବା କରିବା, ଆଉ ଚିରସ୍ଥାୟୀ ଭାବରେ ଆମେ କେମିତି ସ୍ୱାଧୀନ ହେଇକି ଭାରତବର୍ଷ ରହିବ, ତା ପାଇଁ ଯାହା ଯାହା ଦରକାର ଏବଂ ଆଗକୁ ଯିବା, ଆଉ ଭାରତବର୍ଷକୁ ସମସ୍ତେ ମାନିବେ, ବିଶ୍ୱଗୁରୁ ପଦରେ ଆମେ ପହଞ୍ଚିବା, ଏ ସଂକଳ୍ପ ପାଇଁ କଠିନ ପରିଶ୍ରମ ଛଡ଼ା ଅନ୍ୟ ବିକଳ୍ପ ରାସ୍ତା ଆମ ପାଖରେ କିଛି ନାହିଁ। ସେପାଇଁ ସମସ୍ତେ ଆସନ୍ତୁ, ଆଜି ସ୍ୱାଧୀନତା ଦିବସର ସଂକଳ୍ପ ନେବା ଏବଂ ଆଗାମୀ ବର୍ଷମାନଙ୍କରେ ଯେଉଁ ସୁଯୋଗ ସୁବିଧା ଆମକୁ ମିଳିଛି, ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ସମୟ ନଷ୍ଟ ନ କରି ସେ କାର୍ଯ୍ୟରେ ବ୍ରତୀ ହେବା, ସଂକଳ୍ପ ନେଇକି ତାକୁ ସିଦ୍ଧି ପହଞ୍ଚେଇବା। ଏ ଆଜି ସ୍ୱାଧୀନତା ଦିବସରେ
ଆପଣଙ୍କୁ ଦୁଇ ପଦ ଖୋଲା କଥା କହିବା ସୁଯୋଗ ଆପଣମାନେ ଦେଇଛନ୍ତି। ସମସ୍ତଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଭାରତ ମାତା କି ଜୟ। ବନ୍ଦେ ମାତରମ୍।